तो नमस्ते प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी हम भाई भाई के बंटवारा संग, यानी पारिवारिक संग लेके आ गइल बनी हम रउआ सबके। बिल्कुल नया कंपोजिशन बा, बिल्कुल नया मैटर बा। अगर रउआ एक बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देनी तो उम्मीद करतनी गाना 100% बाकी गाना मार्केट में बाज जाई। इससे पहले एगो बात कह भैया कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बनी और वह सबन के नया नया मैटर नहीं मिलत, अगर हमारा चैनल पे आ गए बनी तो हम निराश भेले के जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। एक और बात कह भैया, रउआ सबन खातिर हर एक प्रकार के हम हिंदी में या भोजपुरी में सॉन्ग लिखिले। लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या लयदारी सॉन्ग होखे, या बेवफाई सॉन्ग होखे, या ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या झलकुटन होखे, या धोबी दासू गीत होखे, हर एक प्रकार के सॉन्ग हम लिखिले। वो बिल्कुल उचित चार्ज पर वह सबके मिल जाई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। शब्द बा भैया एकर कि ये कहीं बा खून बाड़े एके बाप माई, पैसा के कारण आज होता या लगाई, दूर होता रहे जे करीबी, विधि के विधान कैसन लिखला विधाता, गरीब के साथे बदनसीबी। आई देखे के गाँव के कैसे बा, कोना लय में गाँव बा, कोना भाव से गाँव के रोआ सबके हम गा के भी सुनाते हैं कि ये कहीं बखून बाड़े एके बाप माई, पैसा के कारण आज होता या लगाई, कि ये कहीं बखून बाड़े एके बाप माई, पैसा के कारण आज होता या लगाई, दूर होता रहे जे करीबी, कि विधि के विधान कैसन लिखल विधाता, गरीबी के साथे बदनसीबी, कि विधि के विधान कैसन लिखल विधाता, गरीबी के संगे बदनसीबी। तो उम्मीद करतनी मैटर रउआ सबके बेहद पसंद आयल हो। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। एक और बात कह भैया रउआ सबन से कि अगर हमारा गाँव में मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि भैया हम गायक ना ही, रउआ सबन के खाली समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से के गा सकिले, जितना बढ़िया के दर्द में गा सकिले, जितना बढ़िया के म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करी तनी उतना ही बढ़िया से गाना बाज जाई। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया मैटर लेके, कुछ नया धुन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते हैं रउआ सबसे। एक और बात बताए भैया कि अगर वह म्यूजिक भी बनवावल चाहते हैं हमारा पास से तो म्यूजिक भी रउआ के बढ़िया उचित चार्ज पे म्यूजिक मिल जाए। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।